आज जेठाणी ने 3 दिन ही है, पीर बळी है, पाछी आवी कोनी है। मैं लड़ाई किने करूं? मने एकली ने भी अंगे है नी। है नी, तू तू मैं मैं करूं तो ही करूं, पण ये तो जावे। कदे आई पाछी। हैंग अकेली ने काम रो मन नी लागे है। हैंग दिन एकली काम करने गुंगो गुंगो। काई करूं अब? कदी बळी वा पाछी। देरानी, ओ देरानी जी। थे मरिया परा पाछा? हाय। हैं? हाय। देरानी जी, हाय। हैं? हाय। किनी हाया लेन आया हो, थे बळे पीर जा परा ने? अरे हाया नी लेन आई, वो हाय करूं, हाय। हाय? हाँ। ओ बळे कठूं सीखन आया हो थे? थारो हाथ ल्या। थे करो, तोड़ो तो कोनी, भंगो तो कोनी नी? ओलो, हाय। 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 अरे। ओ केड़ो हाय हीखन आया हो थे? क्यों नी, या ओलो हाय वे नी, या ओलो हाय वे। मारे प्लास्टर करवाणो पड़ी, हाथ रे एड़ा झटका लगा दिया थे माने। हाँ, तू एक आब। थे एड़ा हाय फाय कठूं हीखन आ रियो? ये तन ठा कोनी। कई? मारा पप्पा रे कई है, विदेश को आयोड़ो ऑफर, जो मारा पप्पा जी मने ले जाई सागे। जना पप्पा जी कियो कि बेटा विदेश चलना जना बट ना यहाँ इंग्लिश बोलनी पड़े, जब मैं इंग्लिश ने सीखूं। थे और विदेश? हाँ। मुंडो देखी थाणो? मुंडो मारो मैं क्यों देखूं, देखी विदेश वाला। विदेश वाला थाने देखेगी? तो? लो देखे, हपना देख रिया विदेश जाऊ ना। थोपड़े कोन दिखे थाणो, काई विदेश जाओ? थोपड़ा माथे नी जावणो, अपन बात करो, फूटरी करो, ओछी बात नी करनी। फूटरी तो करी हूँ, इनान कूदन टापड़को कीनो, मुंडो आगरो नी है, जन के मारे थोपड़ा माथे नी जावणो। तू तो एक बात ही आंख लिख रे। देख दे, मारी बात सुन। कई है? अरे आज रे बाद में कई है कि तू थारी आ भाषा है नी, थोड़ी कम कर दे आंखली बोलनी। तू ये नी देख, मैं तो जाऊं विदेश, मारी मारवाड़ी भाषा है, मैं मारवाड़ी भाषा ही बोलूं। तू छो बोल, लेकिन मैं तो अब नी खाली हिंदी और का इंग्लिश, अण में बात करूंला, क्योंकि विदेश में मारवाड़ी चले कोनी। थे करो सब अंग्रेजी में बातां। थे मतन मारवाड़ी, तू चुप तो रहिया कर, तू थोड़ी बकबक मत करया कर, तू मारी अंग्रेजी भाषा सुन, मैं काई के नई जमाना वाली भाषा जको सीखन आई हूँ, तू जको हुणे नी। हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। देख, अब बता मनिया, how and are and you? हैं? हाँ। How are? हाँ। अरे हऊ तो अपन कदे ही जाता रिया। हऊ ने गयो 10 बरिया, तो आज हऊ याद आई है, हैं? अरे नहीं, how are you? अरे मैं तो कहूँ अपन हऊ कदे ही जाता रिया, हमें मसण में गयो तो अपन हट गई कोन लादे। How are you? हमें तो हऊ याद कठूं आई है? अरे वो how are you नहीं है। तो अपन केड़ो है? How are you को मतलब वो है कि तुम इस दे की करो? तुम इस दे की करो? हाँ। मैं तो मैं ठीक हूँ, थे एक थाने यो कई आज how are you, तुम इस दे की करो? हाँ, देख, आ तो हिंदी, तुम इस दे की करो, आ तो ही हिंदी, और how are you, आ इंग्लिश। अब इरो जवाब बताऊं मैं तन। कई जवाब बताओ? I am is the fine. Fine? हाँ। एड़ो गाड़ा कट जान, एड़ा ट्रैफिक में रूल तोड़ना आगा जो तन फाइन भरनो पड़ियो। अरे वो नहीं है गेली। तो? मतलब जवाब है, I am is the fine. Fine? हाँ। लपड़ चपड़ तो कर मत मार, पूरी बात सुन ले, हाली मारी इंग्लिश खत्म नी हुई है। दूजो, देखो, दूजी बात पूछूं तन बळे, इंग्लिश वाली। What is this तुम्हारा नाम? तुम्हारा नाम? What is this? ये क्या होता है? अरे, what is this मतलब, मैं मारी बात बताऊं। My name is the Hemuda. हेमुड़ा? हाँ, मां वो तो मिनखा रो नाम होवे हेमुड़ा। थारे लुगाई हो, थारा नाम हेमा और से जे हेमुड़ा कई नाम। अरे, वो मारी मम्मी लाडू किया करे है मन। What is this तुम्हारा नाम? थारा नाम बता। हाँ। मारा नाम है शोभा। ए, यूं नी बोले। तो? नाम नहीं बोले। My name is this Shobha. यूं बोलिया करे। छपरिया लागे, ठिंडो हो गई दी, एड़ी इंग्लिश बोले तीखी तीखी। ठिंडो भला कई हो जा, देख, यूं अब तू बोल पाछो। कई बोलूं? What is this? A, what is is is, मनिया फिस फिस is is. ए, थानी सही करो, फिस फिस ये तन ठा कोन पड़े, नाम ये बोलिया करे। My name is हेमुड़ा, पाछो जवाब देनो पड़े। What is this? तुम्हारा नाम इस दे क्या है? यूं बोलिया करे। तन ठा कोनी, तन धीरे धीरे ठा पड़ी, तू सीख लीजे मार पा। दे मा आ तोड़, इतनी इंग्लिश वाली वा नी हुई मारी इंग्लिश। अब दूजी बात बड़ा बताऊं तन। बताओ मने आज ते दूजी बात, केड़ी बात बताओ? आ तू चींपियां रख दे, कोई कुश्ती कोन लड़नी है मारा आई लाण, कुश्ती में सिर्फ मार सासू जी हूँ लड़िया करूँ, सगळा ने ठा ई है। अमा बात सुन। This is मैं तुम्हारी जेठानी हूँ। या झटका नहीं देवा, हार्ट अटैक आवे। This is मैं तुम्हारी जेठानी हूँ। You are my देरानी। मर जावां कई यो? अरे मर जावां नी, मैं तो हेंगां ने बताऊं। You are देरानी मेरी और मैं is the तुम्हारी जेठानी। तो ये झाटका कई देवो बापड़ो, ई तो वे नी भोपू जी बैठ रहे, वे झाड़ो देवे नी, वे इयां कोन करे। बाणूं वेता कोनी वाला, लेकिन म्हारी अंग्रेजी रे मांयने दम है, दम। है दम, दम तो हमार वे, दम, दम। जाता रहो, दम आई गो दम। म्हारे तो, म्हारे दम री बीमारी नी है। आई दम दम करती। देख, मां बात हुण अब तो। कई? तू ये मां बात हुण पूरी, म्हारी इंग्लिश हुण लिया कर फूटरी। This is no चिमटा is the घुमाइंग और घुमाइंग is the no चिमटा। मारो चिमटो मैं घुमाऊं, थाने कठे अड़े? अड़े नहीं, अड़े is the नहीं, पर चिमटा is the no घुमाइंग, मैं बात सुनिंग। तुमने is the क्या साग रांध्या? क्या साग रांध्या? मतलब सब्जी कई बनाई? आई लेन माथे पाछा हमें? की लाइन? आई का लाइन माथे? Line is the no, is the track, track. ए दांत क्यों निकाल रहे हो? एड़े तो अंग्रेजी सीख रहे हैं, साथ साथ भांग लगाने का कई है? नहीं, नहीं, दांत तो कई है कि नई भाषा है, थोड़ी अटपटी लागे। तो मने लाग रही है, भूख लागी जो लेन माथे आ जाई हमारी। No is the line, no is the line, is the पटरी, पटरी। तो बस पटरी माथे कई रेल रो नीचे जान हुआ कई मंडो है कई पटरी माथे? तुम is the चूल्हे में दान दे। तो दान तो चूल्हे में देवो जण सीखी जणा पे खावां, भूख लागी जणे। ये ना। थारे ये बातां हूँ इंग्लिश वाला बातां हूँ कोनी से। I am is the hungry, तुम is the चूल्हे में ध्यान देंगे। हंगरी हूँ? अठे मारे चूल्हा कन कई हंगरी हूँ, मारे रसोई काल फिर निपी हूँ अठे आंगणा। अरे। अरे हंगरी आनी तो बाहर जान वठे ओन घणी पड़ी वठे हंगो, अठे मारे कई सुगलाड़ो करो। निकलो मारे बाहर। बात सुनो। कई सुनो? This is not toileting. भड़के। भूख लगी, भूख। उसको बोलते हैं। हाँ, तो यूं हंगरी, हंगरी। भड़के हंगरी। अरे नहीं, हंगरी नहीं, भूख लगी, भूख, भूख। हाँ, इसको कन भूख लागी पछे। हाँ, भूख, भूख। तो भूख का मरता ही जाए, थोड़ की खड़े ही कोन तो करे। भुक्कड़ माए। मेरी is the बात सुनिंग, सुनिंग। भड़के सुनिंग। तो बोली इतनी कई, इतनी दार धन ठाई कोन गई, हाथ भरी हाथ रहे तन। I am is the booking, तुम is the आटा लाइंग। मैं लाऊं आटो वही पड़े। थे कई करो बैठ बैठ? I am is the गुंदिंग, गुंदिंग, गुंदिंग। ओ पण कई हवे गुंदिंग, गुंदिंग, गुंदिंग? आटा is the काठा करिंग। काठा करिंग? आटा is the भेळा करिंग। कई यार, थारो दिमाग ठीक है कम है? तुम is the आटा लाइंग। जान आपी लेना और पहुंच जाता। I am no outing is the पगा में is the दर्द। तो जण थाने पीर कठूं हुई है, हाले ना एड़ा पगा में दर्द हो जणे। I am no is the चलकर आइंग, I am is the helicopter में उड़कर आइंग। थे और हेलीकॉप्टर में फेंक तो यूं रिया है जणे कई हेलीकॉप्टर कैच करे आगे वालो। I am is the no फेंकिंग is the catch करिंग। कैच तो मैं करूँ कणे एक लेट बैठी बैठी फेंके एड़ी मोटी मोटी अंग्रेजी अंग्रेजी। एड़ा English English, you are and कुत्ता are and I am hinging and pinging and एड़ा बोल रिया हो जको। Is the no हमारी इंग्लिश को कुछ बोलिंग। देखो जेठानी जी, खुरपो है नी, खुरपो। Is the no खुरपा। तवा हूँ यो यो ऊंधो कर दूंला बार इन मत गालन। तवा is the blacking, आपका मुंडा is the काला करिंग। मार मुंडा तवा हूँ कालो कर है। थाने आड़ी इंग्लिश सिखाई कुण एड़ा बावड़ो कोई लेन गया नी विदेश में भाई आधे टाइम पाछा काटे के पाछा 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 कटी मार विदेश रो भूंडो लगाए एड़ी अंग्रेजी बोले। मुंडा is the no लगिंग, is the चोखा लगिंग। कई चोखा लगिंग? लगिंग, लगिंग, ऐसे लगिंग कि एक बार लगिंग ना, फिर मिलिंग नहीं। अरे नो मिलिंग is the लगिंग, यानी ये ठोकिंग, ठोकिंग। तो मैं ही ठोक दूं कन लागन थान मनोकामना पूरी पूरी कर दूं। एक गाड़ी लगाऊं जो अपन ठेठ विदेश में जाओ कोई हवे ज्यादा पैसा लागे। विदेश is the ठोकिंग is the जाना। I am is the विदेशिंग is the aeroplane से उतरिंग, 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 ये उतरिंग। एरोप्लेन यूं को उतरे नी? तुम्हें is the no मालूम। थे विदेशी जाओ ना, थान विदेशी मत लो। I am is the विदेश is the going to. तो बड़ो कनी आगा। बड़ो is the no, is the जलिंग, जलिंग। लो, जला दो तो। किसको जलाऊं, आपको? इसको का जलिंग, जलिंग, जलिंग जलाओ। आपको नो जलिंग is the chill is the water. 1 रुपया री पेटी है, 1 रुपया री ठा पड़ियो। पेटी is the no, is the माचिस, माचिस। मा प्लस is the चिस। हे भगवान, मार मासी रे मार कदे लड़ाई होड़ी ना भड़के। मासी, मासी, कट लावा मासी एंग दिन। Is the no मासी, is the माचिस। बारे मुंडो बंद कर दो थानो। मुंडा is the no बंद करिंग, is the no Fevicol करिंग। थाने एड़ी इंग्लिश लेनी थान कनी राखजो। अब घरो काम करो न की वणावो खावो तो पेट भरी जी। My is the hungry. भड़के हंगरी। थे मैं टूट no hungry is the भूख is the लगिंग। हाँ, तो भूख लगिंग तो मैं आटो लेन आऊँ, थे आटो गूंद ने नी बणा दीजो। My जेठानी is the order, तुम आटा is the lying, I am is the गूंदिंग, गूंदिंग, गूंदिंग। आ बकबक करती रही, मैं आटो, मने खुद ने भूख लागी, आटो लेन आणो पड़ी मने। Please, fast is the coming. ले ओ फास्ट। गूंदो इने में। ओहो, आटे में is the Iliya पड़िंग। दे भरी आटो खाओ तारे, हमें ताने इलिया निंगाई की ना आटा में। Is the I am is the English too, इसलिए इलिया is the दिखिंग। बावजी, टाइम में तो घड़ जोन खाई लो। Okay, okay. Cool is the down और गिव मी वो सोइड, सोइड। सोइड हो पण कम है? सोइड, सोइड। कई सोइड, सोइड? वो आटे में बुरकाइंग, बुरकाइंग। ओ लूण चाहिए? यस, is the Kaliya लूण। या धोळिया लूण है, not Kaliya. Is the धोळिया लूण? हाँ। ओके, धोळिया लूण is the mixing is the आटे में। अरे पूरो लूण आटा में घाल दियो। पूरा is the डलिंग। पूरी थैली में घाल दी। पूरी थैली अंदर घालिंग। तारा करम फूटिया पर मारा। ओ एड़ो खारो खाई कुण हमें बता? तू तो भी तेज आप रहते तो पता। अरे कई कर दिया आयो? ये आटा is the Kaliya लूण is the वो सोइड, सोइड is the मिलाइंग। क्या मिलाइंग? अरे ते है, खावे जड़े कोन राखोला मारे? मैं भूखा मरा था तो विजय जाओ पर। I am is the hungry, please is the जल्दी। घंटा है, 2 घंटा है का हंगरी, हंगरी करियो, जणी मैं कड़े अगली के बस से कहूँ मैं, हम के उठो कम खुरपो ले। Yes, I am hungry. और हंगरी मारे, I am is the hungry. बाहर जाओ उठे। तुम भी हंगरी। मैं के हंगरी था, बाहर जाओ उठो। हाँ, I am is the hungry. जान जाओ, थान बाटी बाहर जान हंगो। मारा तो नहीं हंगणो रसोई में। You are hungry.